तमन्ना, तमन्ना। हाँ जी। अरे कित चली गई थी? किते ना गई थी, टंकी भर गई थी, नलकी बंद करके आई हूँ। टेम देखा है, पहली 12 हो रही है, रोटी घाल दी मेरी? ओहो, टिफिन तो पैक करना भूल गई मैं। मैं इब पैक कर दूँ, आप चिंता यार, तन्ने बेरा है, पहली लेट हो रहा हूँ, और वार करवा देगी तू उरे ही। इब तक रोटी भी ना घाली है तन्ने। गलती होगी, इब कर दूँ। जल्दी घाल। ना सब्जी, ना रोटी, अर ना कोई त्यारी। के करे है महारानी? इसने नू कोनी बेरा अक तड़के तड़क ड्यूटी पे जाओगा तो रोटी भी चाहिए, टिफिन भी पैक करना होवे है। मैं भी ना बनाऊं, आज इससे की रिमांड लेनी है। माँ, ए माँ! ए हाँ, के बात होगी? तड़के तड़के राम का नां लेण की टेम पर रुक्का मारण लाग गई। रुक्के भी ना मारूं, देख एक बार रसोई में जाए के, इनका ऑफिस का टेम हो रहा है, मैं के देऊं टिफिन में घाल के? अच्छा, उस महारानी ने रोटी भी ना बनाई लग? कुछ भी ना तैयारी कर राखी, बनाना तो बहुत दूर की बात है। उसका तो बेबे रोज का काम हो गया, उसने न्यू ना बेरा अक तड़के तड़के ऑफिस में जा है तो रोटी भी बनानी होया करे सै। अर वा कित सै, उड़ाण दे के करण लाग रही सै? मन्ने के बेरा माँ, मैं तन्ने पूछूं हूँ, तू मन्ने पूछे है। जै नू ही खुली छोड़े गई ना, तो पड़ली पार। उसका काम सै घर का काम करना। अर वा रवे कित सै, एक भी काम पूरा पावे है? बेटी, काम तो वा जिद करेगी ना, उसकी काम करण की नीत होगी। उत जाके घेर में बैठ जा सै अर बात मारी जा सै, न्यू सोची जा सै, अक सासू बहू काम कर लेंगी ना, जिब उठ के घर ने जाऊंगी। कामचोर हो रही है पूरी। इब मन्ने तू नू बता, या बागडोर तू संभाले है या मैं संभालूं? आए के बढ़ रहा थारे में? ले देख, एक या बूढ़ी और, इब इसने सारी बात बताओ और फिर या न्यारो ज्ञान बांटेगी। ए उरा आओ। चाल माँ, ना नू ही भोंके जावेगी जब तक ना जावांगा। चाल। के है दादी? ये मैं न्यू कहूँ सूं, दुनिया तड़कै तड़क राम का नाम ले अर थामे लड़न लाग जाओ सो। के बढ़ रहा थारा में? थारी तो रामायण खत्म कोनी होंदी। म्हारी के रामायण होवे थी माँ, रामायण तो बणावे सै, एकाधो काम करे है टेम पे। क्यों, के कर दिया उसने? करे क्यों कोनी? रोटियां का टेम था, उनका ड्यूटी जाण का टेम हो रहा है, टिक्कड़ ना पाथे अगली ने, इब के भर के दूं मैं टिप्पन में? फिर थम के अलगोजे सालो थी सासू बहू, तम बना देंदी। देख्या, जद्दे ना होती मैं इसके धोरे, कद्दे भी मेर में ना बोले मेरी में, हमेशा उसकी मेर लेवेगी। ए मन्ने तो सारी एक सी, थारा ही बहम पड़ रहा है दोनुआं के, सासू बहुआं के। तो फिर उसने भी समझाया कर, अक बेटी घर का काम करना जरूरी होवे है, इनका किमे नाम ना लिख राख्या। उसने और काम भतेरे सै, अर छोरा जा है ना ड्यूटी पे, तो वो फर्ज तेरा सै। अक तू के घाल के दे टिप्पन में, उसका गल में ना घाल्या कर बिना बात ए के। दादी, रहन दे, फर्ज की बात तो तू ना ए करे, न्यारे कोनी हो रे, जो बांट राख्या है, मेरा आदमी का मैं करूंगी, उसके आदमी का वा करेगी। तुम तो इस तरह करो हो, जणु सारे फर्ज उसे के जुम्मे है, थारे तो एक भी कोनी। तू सासू सै, तू ए बहुआं में भेदभाव करेगी, तो दूसरा के करेगा? तन्ने समझा के रखनी चाहिए दोनों। पर ना, तू तो मटर मटर मेरे कानी देखे है। या जायज बात करे सै, जिब देखूं सूं इसका नी मटर मटर। तन्ने साठ होली फूक राखी सै, हक की बात तो तू भी कह सके सै, उसकी मेर नहीं जा, उसने न्यू कह्या कर घर को काम करवाओ किमे। थम तो इस तरह करो सासू बहू, जणु वा काम करदी ए कोनी, थम ए काम करो सो, दोनों जनी छान पटको हो, तड़के लागो, 4 बजे उठ के ना, अर शाम ताई थारा ही काम कोनी सामड़े। छान तो पटक राखी है, जद्दे तो खड़े हैं अपना काम निपटा के, वा आली महारानी घेर मां तै, वा ना आवे, उड़े चुगली फोड़े बैठी बैठी। आँख पीली हो जाएंगी, एक दिन घेर में जाके देख। एक दिन गई थी घेर में, दस्ताने घाल के गोबर गेरा तने, पटेसरी। रहन दे ना दादी, तन्ने तो झूठे साचे करण की बाण पड़ रही है, तन्ने अपनी पूरी उम्र निकाल दी, पर तू कदे सही का साथ ना दिया। बस करे। बस तो माँ तू करे, तन्ने मेरी सारी उम्र निकाल दी, दाब दाब की, अर न्यू यान भगवान दाबे सै, अगर दाबणू सै ना तो उसने दाब, वा लुगाइयां कन बैठी बैठी सारा दिन चुगली करी जा, घर को काम को करनी सी तेज वा। ए न्यू दाब के रखो है ना, तो न्यू जांडी मान बधी कोनी पावे, घसती जाए। आई समझ में? बहुआं का आया पाछे तेरे राम के राज हो रहे हैं। हांडे तू पुटर के कर दी, न्यू कोन देखा घर में कौन सी बहू कितना काम करे और कौन सी कितना करे है। तू तो बड़ा देखा है ना दादी, चश्मे लगवा ले, के आंख बनवा ले ना दिखता तो। मैं मेरे छोरे की बहू तो बात करूं हूँ। ले, मैं कुण सूं फेर, बाहर तै ल्या रही है के? मैं मारदी पाछा ना देखूंगी, न्यू ना सोचिए कि दादा सत की मैं कवे कोनी की। बस दादी। पर या ये गलती ना कर दिए। मैंने को आज जितनी तू बोलण लाग रही है ना, उससे भी तेज बोल सकूं मैं। इन्हें समझा ले। क्या समझाओगी? समझा रखी सै, चलाई बैठी रहा करे। समझाए कोनी। तमन्ना। उरे रह जिए दादी। अरे नोकी बात कर। के तमन्ना तमन्ना लगा रखी है? जो कुछ भी हो रहा है वो तेरी वजह से हो रहा है। अर आज दादी ने मेरे थप्पड़ मारे है ना, तो सिर्फ तेरी वजह ते। जे तू तेरा काम कर ले ना टेम पे, तो या नौबत ना आवे, अर ना यो सबेर सबेर कलेश होवे। उस तै के बात कर, मेरे तै बात कर। वा काम करके आई है, ठाली नहीं। थम सो ठाली, चांच भिड़ांदी फिरो दोनों सासू बहू। इतनी बार में रोटी तैयार हो जाए छोरा खातर, पर ना, थम तो खसिए पाड़ोगी। माँ, घर में रोटी तो बनेगी, पर या ना बनावे, रोटी वा बनावेगी, उसकी जिम्मेवारी है रोटी बनावन की। हमने घर का काम और घणा हो जा है। तो माँ, मैं के ठाली बैठी थी, मैं भी घेर में काम में लाग रही थी। चुप रह, चुप रह, घणी सूधी ना बने, सूधी छिपकली माच्छर घणे खावे। ओहो हो, देखो तो, या है शरीफ। ना। घंटी बंध रही शरीफ की तेरे तो। दादी, मेरे मुंह ना लागे, मैं फेर कहूँ तने। हाँ तो। दूसरा थप्पड़ मेरे पे ना उठेगा। हाँ तो, हाँ, ये तो मैंने देखा है, दूसरा मार दिया तो बचता रह जाएगा। क्या का रोला घाल रखा है? तमन्ना, तेरे तै रोटी लेण की कही थी, घालण की। मैं रोटी ल्या रही थी जी, पर माँ की दादी की लड़ाई होगी, ज्यां तै फिर मैं आड़ै आगी। रहण दे, तेरी आवाज भीतर तक जाण लाग रही है, कौन लड़ाई कर रहा है, कौन ना। हाँ तो चुप भी तो कराऊं क्यूकर, रोला भी शांत करूं कि मैं अपने ऊपर लेण लाग रही हूँ सारा रोला, जब भी थमने दिक्कत है। वो रोटी घाल देगी छोरा खातर? घालूं माँ। जा। बैठ जाओ आराम तै, गर्मी सै, चा बना के ल्याऊं मैं आप खातर। मैं तन्नै न्यू बताऊं सूं, आराम तै रह लेण दे इन बहुआं नै, इनमें काट पांच ना करे। इसा ना हो कि मेरे तै पहला तेरे धक्के लागे, एक नै काख में अर एक नै बाछ में। या गरीब घर की सै ना, तो इसनै तोलण ना होवे, दुख पावेगी। दादी। अर इसा ना हो कि छोरा नै बेरा पड़ जाए इस बात का। दादी। अक या सूधी इतनी। बूढ़ी, मन्नै न्यू लागे सै, धक्का ये बहू बेरण मेरे मारेंगी कि ना मारेंगी, लेकिन तू जरूर मरवा देगी। माँ। इसने काख में राखे सै और उसके साथ हमेशा या लड़ाई नै बंद करो ना, रोटी भी ना बना रखी, के लेके जाऊंगा माँ इब? ये कोई बात ना देवर, मैं बना दूँ हूँ इब। बना रखी है, मैं तो जाऊँ हूँ। तो मैं बनाण तो लाग रही। के बात होगी दादी? ये संदीप न्यू गुस्सा में खातर जा है? जावेगा, जब टाइम पर रोटी ना मिलेंगी तो भूखा आदमी और के करेगा? भाई संदीप खातर परांठे पो दिए बहू नै, और वे ताते बळदे सै, घले कोनी टीपन में। तन्नै खाणे तो तू खा ले जाके। जिसका परांठे पोण का काम सै ना, वो ए पोगा, इस तै कहो, सारे जणे मेरे सिर पर ना चढ़ो, मेरा काम तो मैं करके आ रही हूँ। तो हाँ। बेबे, मैं भी घेर में काम में लाग रही थी। इसका काम तो सै भाई तणिए तोड़न का, अर वा लाग रही है तोड़न नै। अरे कर ले काम है, अब हुआ। बैठ जा शांति तै, कई देर होली सै तन्नै घर में लड़ाई करवाती आणी, मत नी बहुआं में कलेश करवाया करे। शांति कोनी, मैं रोशनी सूं, जा कर ले काम। आजा माँ आजा, कोई कोन सुणै अपनी आड़े। बैठ जा, दो बहू सै, ये काबू में कोनी आंदी। शुक्र सै, एक छोरा और कोनी होया, ना तो बाहर पावे डोबरे। दादी, रहण दो ना, क्यों बात बढ़ाओ हो? तन्नै इनकी दाब तड़ाण की कोई जरूरत ना सै। आई समझ में, तू तेरा काम कर। चल तू कर ले काम। दादी, चा पी ली आपने? पी ली बेटी मन्नै तो। जा खा ले रोटी, बना ले। लो जी, चाय। अरे चाय तो पी लूंगा, तू न्यू बता, ये तड़के पहले के रोला करवा रखा था? जी, मन्ने के रोला करवाया था? आप जाणो कोनी के तमन्ना नै अर माँ नै, बिना बात की वजह ढूंढे है वे लड़ाई करण की। एक बात बताओ, मैं घेर में एकली जा रही थी काम करण खातर, कोई मदद ना करवावे घेर का काम में, और ऊपर तै ये नू चाहवे है अक घर का काम भी मैं एकली करूँ। और दिन तो मैं करया ही करती, पर आज मैं माटी गेरण लाग गई थी ठाणा में। 2 दिन तै बरसात आ रही है, सारा ठाणा आला पड़्या था। फिर माँ ने किमे ना कही के? माँ के कहवे थी, सुनी कोनी आपने। माँ तो तमन्ना की मेर लेवे है, चाहे वा गलत बोलो चाहे सही। फिर इसा के काम रह गया था घर में जो तड़के पहले रोला शुरू हो गया? हम तो खेत में जा रहे थे, मैं बाबू। संदीप की रोटी बनानी थी, वो ऑफिस में जावे था, उसकी रोटी भी ना बनी। बस उसे बात ने लेकर तमाशा कर दिया उनने तो। फिर यो काम तो तमन्ना का है, तमन्ना बनाओगी संदीप की रोटी, उसका टिफिन पैक करने का काम उसका है, कोई तेरा थोड़ी है। ठीक सै भाई, हारी भी मारी है जब टाल भी हो जा। जी, काम करण नै कोनी नाटूं मैं, पर बताण तो लाग रही, आज घेर में वार होगी, पर मन्ने के बेरा, इनने तो काम तै कती गैल छुटा रखी सै, एक दिन भी रोटी ना बना सके। अरे तू छोड़ इन बातां ने, तू इनकी बात सुण्या ए मतना कर, अपने काम ते काम राख। मन्ने तो सारी जिंदगी इनकी सुननी ही पड़ेगी, क्योंकि बेरा है ना, पीछे तो किसी की दाब तो है कोनी, चाहे इस तै कुछ भी कह दो, चुपचाप सुन लेगी। जिस लुगाई के पीहर की दाब होवे ना, उस तै सासरा वाले कुछ भी कहते आनी 100 बार सोचे हैं, पर मेरे अरे तू बावली हो रही है के? मैं रहा, दादी रही, बाबू रहा, एक तमन्ना ही तो है, बाकी मैं कहे तो सुन लिया कर, अर छोटी भाण समझ लिया करे। अर बाळक कह दिया करे, बाळक बरगी है अपणे खातर। समझ आवैगी जब आप पर रह जाया करेगी। मैं तो उसने छोटी बाहण करके ही बरतूं हूँ, पर वा मन्ने कदे बड्डी बाहण ना समझती। बेरा कोनी माँ और तमन्ना क्यों मन्ने अपनी दुश्मन समझे है। मैं उनका इतना काम करूँ, आगे आगे हांडे जाऊँ हूँ, पर फेर भी मेरी कोई कदर ना है। अरे कदरदान है, मैं हूँ ना तेरे खातर, फेर तू क्यां नै चिंता करण लाग रही है? अर दादी रही तेरे कानी, तू दादी की सेवा कर दां मैं, हैं? ठीक सै जी। इतनी ना सोच्या कर, खामखा बीमार हो जाएगी, टेंशन लेगी तो। मैं तो अपना काम मैं करण लाग रही हूँ। अर न्यू करिए, जल्दी कर लिए काम ने, खेत में चालांगे, वो डांगरां खातर हरया पाड़ ल्यांगे कपास म्ह तै। हैं? ठीक सै, चालना ही है खेत में तो। सारी जिंदगी यो काम में लिख्या है, उसके बाद भी सुख के दो बोल कोनी। अरे बोल लेंगे, समझ आवैगी जब, तू भी उन बरगी होती आवै है। तो समझ कद आवेगी? आ जाएगी। माँ भी बाळक रह रही है के, नू बता दो ना। माँ एक मौका कोनी छोड़ती मन्ने सुणाण का। माँ ती बात करांगे, बाबू ने कहांगे, ठीक है? कह राखी है, फेर नू कह देगी, "कान भरे है छोरा के।" कोई कान ना भरे, कर लेंगे बात। और दादी बता ए देगी आज की बात के है। मैं कहूँगा मैं दादी ने भी, बाबू तै बात करे। ठीक सै जी, कह दो, यो रोज रोज की राड़ मेरे तै कोनी सुणी जावे। ठीक सै, आज करूँगा बात, जा इब कर ले काम, फेर चालांगे, घाम हो जाएगा। ले। एक्शन। अरे कृष्ण। हाँ माँ। पहले तो ऐसा कोनी था तू, इब तो घणा बदल गया भाई। न्यू कोनी बेरा घर में के चाल रह्या है तन्ने तो। माँ, किसी बात करे है, मैं क्यां तै बदल गयो, के कर दियो मन्ने? इब लुगाई का गुलाम हो गया तू। माँ, किसी बात करे सै, क्यां तै हो गयो मैं गुलाम? अच्छा, तन्ने न्यू कोनी बेरा अक या बहू सै वा पूनम, वा देश का काम करे, तड़के 4 बजे उठ के घेर में जा सै, डांगर ढोर, दूध धार, गोबर भारी, न्यार फूस, चाट दूध सब किमे करके आवे सै। अर इन पे दो सासू बहुआं पे घर का काम कोनी हो। घरां के है, झाड़ू पोछा, दूध बिजली तै बिलै है। अब भाई, इसा तो कोई काम भी कोनी। अक तड़का ही लाग जाओ, छानी हाथ तै काटणी है, चून हाथ तै पीसणा है भाई, सर पर पाणी लेणा है, फेर भी इन पे यो काम कोनी होनी, वा आगे करेगी घेर म्ह तै। माँ, काम तो फेर भी घणो ही हो जाए सै घर में, झाड़ू पोछा को थोड़ो काम सै के? सही कहे, झाड़ू पोछा यो ही काम सै, यो भतेरा। पहले तो काम था ही कोनी, अर ना मैं जिंदी थी, मन्ने भी पाल्या होगा ओड़ कुणबा। ये तो माँ तेरी होड़ हो सै के, आजकल आली इतणो ही काम करे सै। क्यों भाई, इब के हो गया? वही दिन सै, वही रात सै, वही माणस सै, अर वही रोटी सब्जी, वही डांगर ढोर। अगर दिन न्यून का न्यून उगण लग गया, रात की जगह दिन होण लग गया। काम में नीत कोनी, न्यू कह दे ना, एक दूसरे की बाट देखे हैं। माँ, मेरे तै तो हो कोनी घर को काम, मैं तो जनक के साथ तड़के खेत में लिकड़ जा सूं। अने काम बांट के दे दे जे ना करें तो। भाई, काम उसने बांट के दिया जावे है जो करण लायक हो। जो काम करके राजी कोनी, उसने के काम बांट के देऊं? या बहू गरीब घर की सै, तो इसने तलोगे थम। वा ठाडे घर की सै, उसने वा ओट बड़ी सांडनी और इसने न्यू कोनी बेरा अक बहू क्यूकर राख्या जा है। माँ, तू मेरे ताईं इसी ढाल कहे, जणू बोड़िया ने मैं तंग करूँ सूं। उसके लेके बेहतर फीचे फीच मारे, बेरा पड़ जाएगा अक बहुआं ने क्यूकर राख्या करे है। मैं तो कदे सामी कोनी बोली भाई तेरे बाबू के, धंधा भी पीट्या, खेत भी कमाया और टाबर भी राखे, पर उसके बेरा कोनी इब के ओरनी लाग रही है। माँ, तेरली टेम गई, अर इब मैं जे लठ ठा ल्यूंगा ना, तो थोड़ो भुंडो लागूं इब। सुथरा तो जब लागे भाई, चूड़ी पहर ले अर बहू वाले सूट पहरण लाग जा, अर बराबर लाग जा काम करण ने। माँ, के मजाक करे सी हो? न्यू तो देख ले तू के बोलण लाग रही है गुस्सा में। देख, आया ना गुस्सा, साची बात कही ना, साची कहणी तो माखा मारनिया लग गया करे है। यो गुस्सा जे बहू कानी दिखावे, तो वा ऐरी पैरी चाले ही कोनी। उसने न्यू बेरा पड़ जा, दोनों ने बराबर रख्या करे। पर तू मन्ने ही कह सके है, माँ यो के कहण लाग रही, माँ यो के कहण लाग रही सै। तो माँ, घर में बड्डी तू है सै, तन्ने ही कहूँ और कां ने कहूँ मैं? तू ही समझा उनने। इब उन बोड़िया के आगे मैं कहता अच्छो लागूं के उनने? अरे तड़के किमे काम था ना, किमे बात थी ना, किमे और। रोटी ये घालणी थी, वो छोरा तो भूखा बणा गया ड्यूटी पे, थम तो खेत में लिकड़ गए। अर वा महाराणी दोनों भीतर तै लिकड़ी, बोले रोटी पूनम ए आगे पावैगी घेर म्ह तै। क्यों भाई, कापी में लिख राखी है? तो तू बैत ले रही दे ना उनका सिर में माँ। एक चट्टू मार दिया था, जे दूसरा मार दियो ना तो भाव कोनी है, बचता रह जाए, खराब जाए खामखा ए। धरे दियो, फिर बताओ के सै? अरे तेरी बहू भी अड़ जा बीच में, वा भी किमे कहण देंदी हो, वा उसका मैं बोले सै तमन्ना के। फिर दोहूं के भी धर दे, वा किमे अब्बल न्यारी सै के? कोई बात नहीं, इब छूट मिल गई ना मन्ने, देख तू। अच्छा, तो बाबू भी खिलाफ कर दिया। या बुड्ढी, या के चाहवे है? क्यों बुढ़ापे में अपनी बिरान माटी करवाणा चाहवै है? आ तो मेरी ओड़ ते तो छूटै सै माँ, ऊं के भी धर दिया करे। पर तू ना कहिए मेरा शेर, मैं तो ऊं ए घी खुआ खुआ ऊं ए खोया। माँ, मन्नै आज ताईं तेरे ताईं किमे कही सै के? भाई, न्यू काम ना चालै। तू तो मेरा आगा कट जा सै, उननै बैठ के समझा दे के तो नीत तै काम कर ले। जनक आली बहू नै किमे नहीं कहवेंगी। मन्नै कोई दुश्मनी कोनी, पर मैं न्यू चाहूँ हूँ, अक जो बांडा सामल काम आवै, वो तो कर ले तीनों जणी बराबर है। कोई ना माँ, तू इतना गुस्सो मत ठावै, मैं करूँगा बात उनतै, मैं कहूँगा। ठीक सै भाई, कर लिए बात, घर बस्या बसाया रह जाएगा। मन्नै तो ये बात अच्छी ना लागदी, एक नै तो ठोकर पर राखै अर एक नै काख में राखै। तड़कै और सुणा, और सुणा, के कहवेगा कोई? ठीक सै माँ, करूँगा मैं उनतै बात। अरे, के बात होगी? क्यूकर सीळै सीळ बैठी है? स्याणा, कल तमन्ना का भाई आवैगा कोथली लेकर। फिर के हो गया? ये तो हर साल का काम है। तू क्यों उदास हो रही है? उदास तो न्यू हूँ कि मेरी कोथली देणिया कोई कोनी। फिर तू अपने आप नै क्यों कोसण लाग रही है? अर जब हमनै बेरा तेरे भाई कोनी, माँ बाप कोनी, तो कुण दे के जा कोथली? तेरे तै घरां किमे कही है के? या ए तो बात है स्याणा, अक मेरे पीहर में कोई कोनी। जब बे तो माँ अर तमन्ना बात बात पे ताने मारै है मन्नै। अब आप न्यू बताओ, इसमें मेरी के गलती सै? मन्नै क्यों सुणावै है इतनी? जे मेरे हाथ में कुछ होता तो मैं यो सब होणे ना देती। अरे यार, तू भी कित माँ की तमन्ना की बातां नै अपणे दिल पे लेके बैठ्या करै। खामखा ही तबीयत और खराब कर लेगी। उनकी बातां नै एक कान तै सुण्या कर अर दूसरी तै काढ दिया कर। स्याणा, अगर एक आध बात हो ना तो आई गई भी करां। रोज रोज बात बात पे वे तो बस मौका ढूंढै है मन्नै सुणाण का, वे एक भी मौका ना छोड़ती। अरे माँ की आदत इसी हो रही है, अर ऊपर तै तमन्ना भी उस गैल इसी होगी। तो आप तो माँ नै समझा सको हो, बता सको हो। अब इसका हाथ में के है? जो इसका भाई ना है, तो इसमें इसकी के गलती सै? कोई ना, तू माड़ा मन ना कर, किमे राह घाट काढूंगा मैं, ठीक है? तू सोच सोच के खुद टेंशन बढ़ा लेगी, खामखा ही बीमार हो जाएगी फिर तू। टेंशन तो हो ही है स्याणा, जिसका भाई ना हो, वो ही जाणै है उस पे के बीतै है। मैं तो बस भगवान से एक ए दुआ करूंगी कि पीहर में कुछ हो या ना हो, पर भाई जरूर होणा चाहिए। भाई बिना कुछ ना है। बात तो तेरी सही है, पर जो किस्मत में लिख्या है, वो ही मिलेगा। मांगे तै कुछ थोड़ी होवै है। ठीक सै, तू चाल खड़ी हो ले, अर मैं करूँगा उनतै बात। ना बाबू नै कहूँगा, दादी नै कहूँगा, वे समझावेंगे, मेरी ना मानेंगे तो। दादी नै तो बहुत बार कह ली, पर दादी की कोई सुणै है के? कोई ना, मैं कहूँगा। खाली न्यू कोसै तै कुछ ना होवै। तेरे होती आणी ये बात सुणनी पड़ रही है माँ मन्नै। ना तो मैं इस घर में एक मिनट भी नहीं डटूं रे, चली जाऊं। तो बेटी मैं के करूं? मैं तो घणी तेरी मेर ल्यूं सूं अर कहूं सूं कि वा काम कर लेगी, काम कर लेगी, पर उन दादी बेटियां की एक बात रह सै। रहण दे माँ, मन्नै देखी थी कितनी मेर लेवै है। आज डेढ़ दे मेरै थप्पड़ मारया, तू बोली किमे? किमे भी ना बोली, एक बार भी ना धमकाई तन्नै दादी। अर इब बाबू भड़का दिया। वा मेरे तै बड्डी सै, ना तो मैं उसनै सुधार देती। इब के करूं? अर सिकार देण दे बाबू नै। बाबू आवै तो मेरे ही धोरै आगा नै, मैं देख ल्यूंगी उस बाबू नै भी आज। देख लिए के देखेगी, मैं लास्ट बार कह रही हूँ माँ, अगर इब की बार मेरे तै कुणसा नै किमे कही, मैं तलाक दूंगी अर इस घर तै चली जाऊंगी। फिर न्यू ना कहिए, अक बेटी यो के करण लाग रही है। बेटी, तू इतनी आगे की क्यों सोचण लाग रही है? सोचूं क्यों ना माँ, हर चीज में मैं उसतै अव्वल हूँ। पहरण तै लेके ओढ़ण तै, खाण पीण तै, सब क्यांए में। ऊपर तै रिश्तेदारी की लगा ले। मेरे घर के देखिए, उनका ब्योंत देख्या तन्नै? ए तो बेटी, मैं तो तेरी मेर लेण लाग रही सूं, इब उनको मैं के करूं? अर तेरा बाबू, तेरा बाबू नै तो आज मैं देख ए लूंगी, जब देखूंगी कितना माँ का कहणा मानेगा। मान लिया कहणा, के फर्क होया फिर अमीर का अर गरीब का? उसका ब्योंत भी कोनी, फिर भी उसकी इज्जत। अर आड़ै सब किमे होती आणी भी इज्जत कोनी, नौकराणी की जू बणा राखी हूँ मैं। तो बेटी, मेरे तै जितना हो सै उतना करूँ सूं, तेरे धोरै इतना काम ना करवाऊं, अर उसनै भी घणी ए कहूँ सूं। माँ, बात काम काम की कोन्या, इज्जत की भी है। मेरी दो टका की भी इज्जत कोनी हो गई इस घर में। बेटी, किसी बात करै है तू? कौण कह तेरी इज्जत कोनी? मैं तो तेरी कितनी इज्जत करण लाग रही। माँ, थारी ना कहती मैं, थम तो खूब मेर लेओ हो, पर वा दादी देखी है, सारी हाण क्यूकर करे जावै है। न्यू के पार पड़या करे? ए बेटी, के करूँ उस दादी को, मेरी भी सारी जिंदगी उस दादी ने न्यू ही खो दी, उंगली पर नचा नचा की, अर ईब वा तेरी गैल पड़गी। हैं, तू तो नाच ली माँ, मैं नहीं नाचूंगी, पहला बता दूं हूँ। तो बेटी उसको सिर फोड़ द्यां के? वो बेटे ने भी काख में राखे सै वा। मेरी बात सुन। हाँ। सिर मत ना फोड़े कि बाबू आवै ना, जो उसने चाबी भर के छोड़ी है, वा सुलटणी तन्ने है इब। बाबू दादी की मेर में नहीं जाणा चाहिए। जब बाबू चला गया ना, तो सब किमे न्यू समझ ले अपना हाथ तै चला गया। अर या चाबी तू लिया डोलै है ना घर की, समझ ले गई। आ जाण दे उस तेरे बाबू ने, आज उस तेरे बाबू ने ही देखूंगी। उन माँ बेटा की एक बात मैं होण दूंगी आज। इसमें डेगचा पाणी का धर दे, गरम हो जाएगा। मन्ने तो सिर धोए महीना हो रहा सै। तो माँ आग तो बळ जाण दे, डेगचो भी धर दूंगी पाणी को भर की। बेरा कोनी भाई, आग बाळे सै के उए लिकड़े तोड़ तोड़ गेरे चूल्हे में। सड़ सड़ काम करत के काम कोनी बणे। ना, सारे जणे एक के काम का लाग जाओ, फिर काम अपना आप हो जाएगा। क्यों भाई, तू भी ल्याके दे सके यो डेगचो तो माँ ने, जब माँ बैठी है तो। हाँ। और सोचा कौन है, सारी बताणी पड़े है। कर लियो नए चांद की राम राम। मैं लड़ाई ना करना चाहूँ थारे साथ, मूड खराब ना करनो। माँ। हाँ। मेरो भाई आओगो 2 दिन बाद में कोथळी लेके। अच्छा बेटी, सांझ ने तेरे मामा को भी फोन आयो थो, वो भी आओगो कोथळी देण खातर। सही है माँ, जिसके होवे तो आ जावे, जिसके किमे ना होवे वो के लेके आवेगा? चिंता तो उनने करनी चाहिए जिसका आने आला है कोनी कोई। दादी, तेरा के मंगवाणा सै? एक डंडा मंगवा लिए अर मेरे सिर में मार दिए तीन चार, मर जाएंगी, पैंडा छूटेगा। थामने कोई काम की कोनी कहूंगा, अर मेरा यो भट भट करना पैंडा छूट जाएगा। बेटी, तेरी दादी खातर एक भारा सो दामण मंगवा दिए। गोबर मंगवा दियो इसका खातर, देखे कोनी इसके बोल। ए, मेरे तो पैरण आले सै, वे ना पाड़ो तोए थारा भला हो, थारे भाई जिंदे रहे। कर लियो अपना काम है। इस तै कोई राजी खुशी बात कर ल्यो, सिर में जाके बटका मारे सै हमेशा। तम राजी खुशी कहो ना, उसमें भी किन्हों की में टोंट पाओगा। अर माँ, मेरे भाई न्यू बोला, बेबे कौन सा घेवर ल्याऊं? मैं कहा, इब चाल रहा है ना मावा वाला बड्डा सारा, वो लइए, 5000 रुपया का तो वो आवेगा। ए रहण दे, 5000 रुपया वाली, त्योहार ने त्योहार की ढाल मना ल्यो। किमे ल्याओगा, वो घर में ल्याओगा अर थमे खाओगे, पर गाल्यां में, गाम में, घर में गोहा मरवा गया हो, गाम ने बताना सही है के? बतावां क्यों ना, सै म्हारे ल्याणिया अर खर्चा करके आवे है, दाव हेला मार मार के बतावांगा। इब जिसका किमे सै ही कोनी, वा के बता देगी, मंगवा लेण दे उस पे कोथळी। तमन्ना, बेबे बार बार इसे बोल क्यों बोले है, जब थमने बेरा है कि मेरी कोथळी ल्याणिया कोई कोनी। जे आज मेरा भाई होंदा तो मन्ने यो दिन ना देखना पड़ता, वो मेरी भी कोथळी लेकर आंदा। पर ना, थम तो बस मौका ढूंढो मन्ने नीचा दिखाण का। हाँ ए, इसमें नीचा दिखाण वाली कौन सी बात सै? एक तेरा ही भाई कोनी के, काका का, ताऊ का, मामा, फूफी, सारा ही मर गया के, कोई कोनी थारे? रहण दे ना माँ, किसने समझावे है तू? इसके रिश्तेदार खर्चा के टाइम पे कोनी आवे आडे, या तो मुंह ही बाथी भरया डोले है। डट जाओगी, कोई तो मरण मारण ने तैयार हो रही है, कोई खर्चा गिणाण ने तैयार हो रही है। तम अपनी जबान के लगाम राखो। जो जिसा सै ने, वो मालिक की छाया तले सही सै, अर घणा ऊपर ना थूक्या करे, मुंह में ही पड़ेगा आगे ने। मैं न्यू कहूँ दादी, इसकी घणी मेर ना लिया कर, एक दिन या तेरे इसा घी सा घाल लेगी अक तेरे दीवे चस जाएंगे। खा लूंगी, घी घाल लेगी तो। या अपनी एक भी ना सुने, या सारी इसकी ए सुनेगी। अपने पर तो सारा दिन इसकी आंख चसी जा सै। या तो बोलदी ए कोनी, बोलो। कोनी बोले, क्यों बोलेगी? तू अगाऊ तो अगाऊ बोलण लाग रही, जब उसने जवाब देण का मौका दे, देख उसकी किसी तरह जबान चलेगी। दादी, रहण दो ना, क्यों इनकी गेल्यां कलेश करो हो? ये तो तैयार बैठी रहे है बिना बात भी। ये तू कर ले काम, तम भी कर लियो काम। धर दिया डेगचा पाणी का। दिया धर देगी, माँ ले आओगी के डेगचा पाणी का? ना, तू तो बेबे देई गा सै, माँ ले आओगी। चढ़ा के आ रही हूँ और मेरे तो उफण भी गई होगी। थारे चक्करां में तो निरा निरा नुकसान ही होवे सै बस। ओ हो हो हो, तो रो मैं न्यू कहूँ, ये बादल न्यू हो रहे। दादी। मैं तन्ने बार बार न्यू कहूँ सूं, बैठ ले इस बहू ने, ठीक रहेगी तू। ना ऐसी ठोकर लागेगी, तेरे दांत बाहर आगे पड़ेंगे। मन्ने तो डांट राखी सै, तू डट जाएगी ना, तो ये बहू सीधी आपे चाल पड़ेंगी। तन्ने घर में सारा कबाड़ा तन्ने करवा राख्या सै। गेल गेल खुर्से लावे इस बहू का, जी तो इसा करे, तन्ने तास के गेर दूं, तेरे ते ल्यूं आडे आते, शुरुआत तेरे ते करूं, पर तू बाज आण की कोनी। बूढ़ी सै, बूढ़ी की ढाल रहा कर, सारी दिन खाटली में पड़ी रहा कर। तो तू भी बहू सै, बहू की ढाल रहा करे। दादी। सुन गी? रहण दे। ए, तू रहण दे, कद लग मन्ने चुप करेगी? ना, कर ले ना चुप, कर ले, तेरी तो मुट्ठी में सै या। माँ, किसी बात करो आप, लो, बीच में मन्ने। वो टोपिया जल गया, जाके धो दे, मेरे तै कोन धोवै, मेरे नाखून टूट जाएंगे। या बारी काढै सै, तेरी चाह बणावै ना, बणा ले। कोनी बणांदी, तेरे खातर बणाऊं थी माँ। हाँ, तो मन्नै कितने गोजे पीणे? वरा तू, तन्नै एक बात करनी है। मंजवा ले, तेरी सासू सै नौकरानी तेरी। कोई ना, मान जा, या ए सै नौकरानी। मानणी कोई जरूरत कोनी, तन्नै बार-बार यही बात कहूँ सूं, नाटस वे कर। रोए तो राम ना डरे बेटी। दादी, मेरे तो न्यू समझ में ना आती कि मैंने इसी के इनके पांवां तळा की माटी ठा रखी है। तेरे ती एक बात बता दूं, समझे तो, जिसके सै ना, वो मेरे की ढाळ न्यू दुखी, अक कौन सी बहू भली सै अर कौन सी बहू दाता सींगी सै, हैं? पर दादी, एक बात तो बता, मेरा बाप और भाई कोना, इसमें मेरा के खोट सै? सबर आ रहा है ना तेरे? और जब वो होंदे ना आवे फेर? के सबर आणा है दादी? कर ले काम। हर बार त्योहार बाट सी देखणी पड़े है, पर कोई कोनी आंदा। लुखा खा सै तू बार त्योहार ने, हैं? दादी, सुणनी तो पड़े है इनकी। ना गोळ्या कर, कोई जरूरत कोनी बोलण की, तू कर ले काम। और वो तो हला के रहिए, भोंक के रह जाएगी। हाथी चाले ना जी, उसके गेले कुत्ते भतेरे भोंकदे चाले हैं। ठीक है। हे भगवान, मैंने ऐसा के बिगाड़ रख्या है तेरा, जो तू मन्नै ये दिन दिखाण लाग रहा है। खाऊं तो के फिर कोई मर जाएगा खा के, स्प्रे आली। ना, तू तो मरे कोनी, करूं बास तो फिर वाला को आऊं मैं। तमन्ना। आ गया भाई? हाँ। दाऊ आराम तै पहुंच गया ना? ओ, मौसा राम राम। राम राम भाई, राम राम। ले, इसमें तो घी सै, और इसमें घेवर सै, और ये मिठाई सै। बता, इतना सामान ल्याण की के जरूरत थी? निरा खर्चा कर दिया तन्नै तो। इसमें तीळ तागे हैं। बैठ भाई। भाई, राम राम। बैठ जा बेटा। मौसा राम राम। राम। माँ बाबू ठीक सै? हाँ, बढ़िया। अर भाभी? ओ, मौज में। फिर भाभी ने ले आता। इब के मैं चाय पानी पियाओगी कि सारी बात उरे पूछेगी? ये चाय पानी तो के बनाओगी, गर्मी सै, नींबू पानी बना दे। तो बाबू, मेरा तो भाई आ रहा है, मैं तो बैठ के बतलाऊंगी। चाय पानी बनाओ वो, जिसका किम्मे ना आ रहा, अर ना कदे कोई आवे। ए बेटी, या कोई नई बात थोड़ी न सै, या तो सारी हाण की बात सै। कदे पहले किमे आया हो तो इब आवे। ये डट जाओ, रिश्तेदार आगे तो टाल कर दो बेइज्जती करण की, पर थारी तो जबान का लगाम में कोनी नी। अर तू न्यू तो देख, तेरा भाई आया है, इसने पानी का गिलास तन्नै प्याया कोनी, टोंट मारने जरूरी। गाम में गोवा मरवा दे, अक मेरा भाई आया सै। दादी, गोवा मरवाण की बात कोनी, भाई है मेरा, अर बचपन तै गेल्या खेले हाँ, उसने सारा बेरा है मेरी भाण खातर के जरूरी है अर के नहीं। तो चाह पाणी कोई मायने ना राखती, बतला लेगा ना, वो ए बहुत सै। पर तन्ने तो मेरी कोई भी बात अच्छी ना लागती, हर बात में फाचरे रोड़ के मेरी गलती लिकाड़नी है। तमन्ना, इब भी मानना कोन्या तू, है ना? बचपन आली आदत गई ना इसे तेरी। मौसी, बुरा मत मानियो, बचपन से ही छोयला स्वभाव सै इसका। अरे बेटा, वो तो हमने घणे दिन हो गए देखदे ने, किसा छोयला स्वभाव सै इसका। पर इब सासरे सै या, इसने ताने मारने नहीं चाहिए। ताने आली कुण सी बात सै दादी? बता, इसका तीज त्योहार पे किमे आता हो तो मैं झूठ कहूं सूं? ए बेटी, इतना तरारा अच्छा ना सै, अर तरारा के, यो तो घमंड सै। ए भगवान ना बेरो किसका गैल के कर दे, अर या कोई ओपरी थोड़ी सै, या कोई पराई सै के? बेबे समझ इसने भी अपनी। बस बाबू, मन्ने ना समझाओ। तमन्ना, बेबे, मन्ने भी बेरा है मेरा भाई कोना, बाप कोना, पर बात बात पे मन्ने यो फील कराना कि मेरा भाई ना है, अच्छी बात कोनी। आखिर इंसान तो मैं भी हूँ, अच्छा बुरा तो मन्ने भी लागता होगा। तुम बात बात पे बस मन्ने नीचा दिखाने की कोशिश करो हो, कित चली जाऊँ मैं? कम से कम मैं इस घर की सदस्य हूँ, उस नाते ही। पर ना, थमने कदे मैं इस घर की सदस्य ना मानी, बात बात पे बस कोसना। ये भाई ना होगा तो नुए कही जाओगी। पूनम, रुक जीजी, कौन कहे है तेरे भाई कोन्या? मैं रहा। तमन्ना, तू के सोचे है? अक या कोथळी तेरी अकेला के ल्यायो सूं? तो? ना, ऐ की भी ल्यायो सूं। आधो सामान ऐ को भी सै, ठीक है, या भी भाण है मेरी। भाई। फिर? फिर के, देख ले, ये तेरा ही भाई सै, पर इसकी सोच में अर तेरी सोच में दिन रात का फर्क सै। मन्ने नहीं लागदा कि यो तेरा सगा भाई सै? सगा ही भाई है माँ। फिर? इसी बात क्यां नै करे है? और रही बात पूनम के गैल बदतमीजी करण की, ताने मारण की, तो उसकी वजह काम था। मेरे पे काम कोनी बणे था और या उस चीज की सिंपैथी लेण लाग रही थी। तो बस मेरे बर्दाश्त कोनी हुई। बेबे, मन्नै तेरे तै कदे काम की ना कही, ना मन्नै कोई शिकायत, काम तो मैं आपे करण लाग रही थी। अरे बेटा, तेरा जुग जुग भला हो भाई, सलाम है तेरी सोच नै। तन्नै एक बिना भाइयां की भाण का मान राख दिया अर एक घमंडी भाण का घमंड तोड़ दिया। मैं तन्नै कहूँ, इसे भाई सब माँ जामै, सब कै इसा इसा एक भाई हो। जिब्बे तै न्यू कहा करै के सेर दूध अर एक पूत, मालिक सच्चा, बैरी दुश्मन नै भी दिए। इब न्यू कर, तेरा भी भाई आया है, तेरी भी कोथली ल्याया है, इब इसकी ढाल बातें में टालैगी, किसनै चाह पाणी प्यावैगी? ना ना दादी, इब्बे बणाऊँ हूँ। भाई, बैठ तू। चाह पाणी बाद में बणाइयो, पहले मन्नै माफ करो सारे जणे, गलती होगी मेरे तै। ए बेटी, कोई बात ना, न्यू कहा करें, देर आया दुरुस्त आया। कोई बात ना, तेरी इब समझ में आगी ना, तो इब भी बेटी बाप के ए सै। अरे माँ, देख ले। आज तो मैं बिना भाई की कोना, मेरा भाई यो है। आज के बाद ना कहिए मन्नै। कोई किमे भी ना कह तन्नै, तू तेरे भाई के साथ बैठ बतळा, चाह मैं बणा के ल्याऊँ हूँ। बेटा, इस तै न्यू तो पूछ ले, इब भी फर्क करेगी के बहुआं में? ना माँ, इब कती भी फर्क ना करूँ, मेरे दोनों बहू कती बराबर सैं। चलो, यो काम भी चोखा हो गया। शुक्र सै माँ। और इसे इसे मेहमान तो रोज आवै। जिंदगी और कुछ नहीं, सिर्फ एक रिश्ता है। जो इन रिश्तों को तोड़ देता है, वो अपनों तक को खो देता है, और जो इन रिश्तों को निभा लेता है, इंसान तो क्या, भगवान को भी पा लेता है।